राम राम जी, स्वागत आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल ने कर लो सब्सक्राइब। कैसे हो? उम्मीद करां आप सब बढ़िया होगे, मजे में होगे। और ठंड बधण लाग गी रोज की तो। आज अच्छी ठंड हो रही है और दिनां तै। और मैंने ये तौलिए हैं छोटे छोटे, बाल बोचण खातर मंगाए थे सिर धो कने, तो ना टोपा सुहांदा, तो यो सही काम आ रहा मेरा। और कल शाम ने म्हारे एक और ब्याह है परिवार में, सांझी ब गई थी, तो ठंड का वो हो रहा, गला में खराश सी। जो मैं बाहर लिकड़ी नी, कसूती ठंड हो रही है, बच के रहो सारे ठंड ते। और मेरी माँ का भी ठंड का हो रहा है, कई दिन हो गए। और ये कर रहे हैं तैयारी आज मेरी ननद के जाण की, क्योंकि मेरे ननदोइये की तबीयत खराब है, वो एडमिट है, इस करके इनती जाणा पड़ेगा सवेरे सवेरे। राम राम जी। राम राम। हो गए तैयार है? हो जाएंगे। तो पेट तो नाटा है ना, को बुरशट में कोनी आंदा मैं, टी शर्ट में ही सही हूँ। काली ही होगी बेचारा ना। ये भी सवेरे सवेरे बस आया करे, 7 आली बोल्या करे, हमें तो उसने 7, 7:15, 7:15 आओगे बस तो। और चाह पाणी पी लिया, आजो किसी ने पीणी हो जी। इनका यो नाश्ता है, ये रोटी खा के कोन जावे, कड़ियाँ भी जाओगे, या तो घरां से भतीजे खा ली, नहीं तो कॉफी पीओगे और चल देंगे। कै बजे पहुँचो चाहे। और ये इतने सारे काचर, कल हमने मम्मी बेटियां दोनों ने लाग कने चीरे, बड़ी मेहनत लागी। और ये सुखाए, रात ना पंखा चाला था अड़े, कपड़े सूखे थे जद अड़े सुखा दिए। इन्हें पीस के ना, या फिर थोड़े थोड़े दरदरे दरदरे ही पीस के ना, तो सब्जी में गेरे नी तो बढ़िया टेस्ट होगा जमा, गाजर की में तो खासकर। ठीक, इन्हें तो ठा लिया बैग, हो गया बस का टाइम। पहुँच के फोन कर दियो। देखो, मेरा ब्याह का चुगरदा। था के किसे पैसा? हाँ, किसे मैं तो नहीं सोची थी, माता मूता आली चुंदड़ी तो नहीं कोई। माता की भी लाल हो है, पिंक नहीं होंदी। वो भी ऐसी, हाँ। Baby pink. ये देखो, मेरे ख्याल में किसे के नहीं चढ़ाया हुआ ऐसा ऐसा चुगरदा, चमक दमक। देख तो मरे पड़के मारे, जो चमका जमा। मम्मी, कुछ गलत निकल जाएगा मेरे मुंह से। क्या निकल जाएगा? कुछ भी। ये देखो, इसने मैं जब भी खोल लूं, मेरा खून खोल जाए। सैंडी के साथ फेरे ये ओढ़ कर लिए थे इन्होंने। मजबूरी थी, नहीं मैं ओढ़ू नहीं थी, मेरा खून बढ़ गया था देखते। हैं? सच्ची। ने बोले, जरूरी होगा। की सोच के लेगी थी मेरी आई, नहीं समझ में आंदी। बेरा यू किसका, मेरी दादस का है, मेरी नानस का है। हैं? हैं, के रहा? तो तेरे ते क्यों दिया? पूछ। मनोहर लाल ने पूछ के आ या बात। ये तो शगुन की चीज होवे नी, सबकी अलग होनी चाहिए। या बात पूछ के आ व्लॉग में। रहन दे। और कल मैंने व्लॉग की शुरुआत कर दी थी सवेरे सवेरे, पित्तू के पापा गए थे, मैंने दिखाया भी था। तो फिर उसके बाद मैंने व्लॉग नहीं बनाया, क्योंकि मैं मिलण भी गई एक मेरी चाची ने खेतां में, फिर मैं लेट आई, आके मैंने मेहंदी लवाई, फिर मैं शाम ने सांझी पर गई। तो ये मैंने सब्जी पित्तू ने बना दी, चटनी, प्याज टमाटर की चौंद गूंद लिया। ये मेरी चाची इतनी नाची ब्याह में, इतनी नाची, सारी बीमार होगी। मोती सारे बन गए। हाँ, हाँ। नाच नाच के। नाची कोनी मैं काकी तो, या बात ना हो। नाचनी है तो वहाँ में थे। घिस घिस के तो करे थे। और आना जाना में ठंड का हो जाए, ये बताओ तोड़ दिए, क्योंकि मेरा भाई आवेगा एक थोड़ी ही देर में सुपर सीडर लेन, बिजाई करना खातर आर्यन और की मुकेश की। तो फिर मैं, हाँ, बताऊ तोड़ दूँ, म्हारे तो सब्जी अर्पिता खाओ कोन बताऊँ कि अर्पिता के पापा है कोनी, हैं? तो मैं एक रोटी बना लिया। शाम के हो गए 6:30 और हमें हो लिए तैयार एकदम तक, क्योंकि मैंने बताया था ना कि हमने आज शादी में जाना है सनियाना पैलेस में। तो हमें जावा हाँ शादी, अलग ही रिश्ते है उस शादी में मेरा, है नी? क्योंकि इसके पापा का चाचा की बेटी की शादी, उस नाता तै मेरी ननद की शादी, मेरे चाचा की बेटी की शादी, उस नाता तै मेरी बेबे की शादी। इब मैं जावां हाँ, आज आ गए ना। सारे गाड़ी तैयार है, गाड़ियां में जाण का इंतजार है। गाड़ी होगी तैयार जाण खातर, लाइनां में लागण लागी बरात की तरियां। लाइनां में चल रहे सारे। लो जी, होगी एंट्री। एक टाइम ऐसा था, दो कुर्सियां पे एक बंदा बैठा था, और इब टाइम देखो, एक कुर्सी पर दो बंदे बैठे हैं। आ ताई, बरती नहीं रहा करा है। अच्छा, अच्छा, मेरी बुआ हुआ, वा बुआ है मेरी। हाँ। हाँ। लो जी, दुल्हन। टाइफाइड हो रहा था। भूल गई है। दोबारा तो देखो, मेरे तो टाइफाइड हो गया। वो इसी वीडियो में है। मैंने घुमा पके पिड़िया तक कम हाँ। रोटी की आपां पिड़िया तक कम क्यों होवांगे? दाल लाऊंगे, दाल सही हो। हाँ, पूरे करके जावांगे। पूरे करके जावांगे। जिसे नए सूट पहरा थे, उनके पूरे तो और ड्राई क्लीन के तो काटेंगे। देखा, तो रहा था नहीं, वो कंडक्टर आज तो। आपां के छोड़ा थे। और 12:30 हो गए, मामे ही घर आए हाँ। ना डुका होया था, ना फेरे, सिर्फ गोद भरण वाली रस्म करी थी और सगाई वाली, दो ही रस्म हुई थी। तो फिर हमने आवे थी नींद, तो इस करके न चाचा छोड़ गया हमने गाड़ी में, मैं और जो दोपहर में चाची आ रही थी, देखी थी आपने, वाह, उनकी बेटी और अर्पिता हमने छोड़ गया। क्योंकि मेरी भी तबीयत लो हो गई थी, मेरा पैर में सोई आ गई बैठे बैठे, फिर नहीं क्या तक 2 दिन हो गया आवा है। और अर्पिता भी जमा तंग हो रही थी, चाची का बुखार सा हुआ है। मजा आ गया बस छोड़ के। मेरे या देखो, ये देखिए, ये आड़े को, उरे को सोई सी आएगी, या देख, जमा इतना दर्द हुआ है उरे को, तो जणू टूट रहा है पैर, इतना दर्द हुआ है। कायल का हुआ है, इसका गर्म पाट्टी बांध लो, नहीं मुंह माप ला के जब तो टिकाई पड़ जाए, नहीं तो जमा दर्द चक दे है, कसूता दर्द हो रहा है। और आज व्लॉग तो मेरा जमा ए छोटा बना, क्योंकि मेरे दिन में तो या टेंशन थी कि क्या में जावांगे, किस तरियां जावांगे। उनने गाड़ी तो करकी थी, फिर उनका न्यू था कदे जमा ए बखत जान लाग जे। और फिर मेरा भाई आया था ट्रैक्टर लेकर ना, तो वो लेट पहुंचा, रास्ते में टाइम लग गया, घर तो फोन आ गया कि पहुंचा कोनी, फोन मिलावा तो सोचो, मेरा तो दिमाग घूम गया जमा। कसूती टेंशन होगी मेरे तो। चोखा उड़े पहुंचे, इतना फोन आ गया कि पहुंच गया। मैं कहा, शुक्र है, उड़े तो बैठे जद फोन आया था, पहुंचा कोनी, फिर पहुंच गया। तो ये सो जा।